गइल बाड़ा माया के बजरिया में। हाँ काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में। काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में। काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में। जाए के पड़ी एक दिन, जाए के पड़ी एक दिन घन घोर अन्हरिया में। आवो हाँ काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में। मत करा तू अतना गुमान, उड़ जाई सब हवा समान। जहिया शरीर से प्राण निकली तहु टीवी कूलर फ्रिज एसी आहो जन 50 लाख के गड़िया खरीद के रखले बाड़न। एको इंच अपन जगह से ना हिली कि हमार मलिकवा जाता तनी हमहू छोड़े चले जाई। मत करा तू अतना गुमान, उड़ जाई सब हवा समान। केहू काम न आई ओह दिन, केहू काम न आई ओह दिन धर्म के डगरिया में। काहे फंस गइल बाड़ा माया के नगरिया में। प्रभु नाम के ही सहारे सब जी रहे हैं। आवा काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया। धन बाप बेटा में हरी का में न आई ओ घड़ी। रोका धन बाप बेटा और मेहरी, जिसके लिए आप दिन रात एक किए हैं, जिसके लिए दिन रात कमा रहे हैं, खून पसीना बहा रहे हैं, कौन कौन साथ देगा। देखिए कवि वर्णन करते हैं कि धन बाप बेटा में हरी का में ना आई ओ घड़ी। ए अमित बाबू हई माथा पले जइबा, हई माथा पे ले जइबा ई पाप गठरिया के। बड़ा माल रखले बड़ा, काहे फंस गइल बाड़ा
बजरिया में। चुनरिया में दाग लग गइल, काहे फंस गइल बाड़ा। आवा लय में। अंतिम पद में कवि समझा रहे हैं कि अभी भी समय है, आव भज ल, न तये बाबू पूर्व जन्म के पाप के हरि चर्चा ना सुहाए। मानुष तन के पाके भजला ना हरि के आके। आवे के पड़ी बाबू, हई मानुष तन के पाके भजला ना हरि के आके। जाए के पड़ी तहारा चौगुन में, अरे कि जाए के पड़ी तहारा राम जी के भिरी जगदीश चरनिया में। जाए के पड़ी तहारा जगदीश चरनिया में। काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में। काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में। जाए के पड़ी तहरा, जाए के पड़ी तहरा जगदीश चरनिया में। केहू काम न आई ओह दिन धर्म के डगरिया में। हई माथा पले जइबा पाप गठरिया के। जाए के पड़ी एक दिन घन घोर अन्हरिया में।